नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं सोना निषाद स्वागत करत हूँ आप मन के आपके अपन यूट्यूब चैनल हमर छत्तीसगढ़ी व्लॉग में। बहुत दिन के बाद में आज फिर से एक व्लॉग बनात हूँ संगवारी हो, जेमे देख सकते हो मोर साथ में कौन है, कौन है? शिवानी। हमारी क्यूटी, हमारी फैमिली की सबसे बड़ी दीदी शिवानी आज हमारे साथ में है। और हमन कहाँ जात हन? बड़े बंजारी। बड़े बंजारी जात हन संगवारी हो। आप मन पूरा व्लॉग में बने रहो, कौन कौन जात हन तेला दिखा दो। हाँ। सब कोई आत हो ना? हाँ। हाँ, सब कोई आत नहीं है। हमर समधी हरे जो कि अभी स्कार्फ में है, तो एकर स्कार्फ रिमूव होए के बाद में दिखाऊँ संगवारी हो कि ये कौन है। इलेक्ट्रॉनिक रिक्शा में बैठे हैं। निशा दीदी और बेबी दीदी लोग नहीं आ रहे हैं क्योंकि उन लोग का ऑफिस है। ओके, तो फिर जारी रखें। हाँ, अब पायल दीदी भी आती है। संगवारी हो, हमन ब्रिज से जावत हन, देखबे आगे में एकदम अंधेरा होए त हमन अब्बड़ चिल्लाबो। ब्रिज के आगे में थोड़ा से बचे फ्रंट, गाइस। अब चिल्लाबो, ये ब्रिज के नजारा है, देखो संगवारी हो। एकदम चिल्लाए में बहुत मजा आता है। एकदम बेंदरी असन चिल्लाई ना संगवारी हो, है ना? कमेंट में बोलू, हाँ करके बोलू। लेकिन एदे ना, अब्बड़ खेबरी अब्बड़ मारथे मोला। इसके बातों पे विश्वास नहीं करना संगवारी हो, आप मन जानते हो मैं कैसे हूँ तेला। ए मारथे संगवारी हो अब्बड़। संगवारी हो, हमन हा मोर ऑटो में जावत हन, काबर कि मैं स्कूल में जावत हन। धीरे संगवारी हो, मोर स्कूल आने वाला है, दिखावत हूँ, रुको। ए दे संगवारी हो, ए मोर स्कूल के, ए बाहर है, हमर स्कूल के ए दे एंट्री होथे ए दे। अच्छा, डैफोडिल्स इंग्लिश मीडियम स्कूल, ये हरे संगवारी हो शिवानी मन के स्कूल। यही रास्ता से होते हुए हमन हा हमर दो ठो, मतलब बस होथे और दो ठो हमर स्कूल में दो ठो बस होथे और दो ठो वैन होथे। हमर मतलब पहिली मैं वैन में जावत रहे हूँ, अब ना मैं ऑटो में जावत हूँ। जान डालो संगवारी हो शिवानी मन के स्कूल के सिस्टम ला। जाने हो ना? अच्छा शिवानी, मैं ये पूछना चाहत हूँ कि तोर स्कूल के नाम डैफोडिल्स कैसे पड़िस? हमर स्कूल में ना इंग्लिश में हमर प्रिंसिपल मैम बोलत रहिस हे इंग्लिश मीडियम स्कूल बनाओ, इंग्लिश स्कूल मतलब मीडियम स्कूल, तो स्कूल बना डालिस मैम के, पूरा वो हो गए, मतलब मन पूरा जीत गए ना, तो मैम है ना स्कूल बनवाइस ना, तो डैफोडिल इंग्लिश स्कूल नाम रखिस हे। अच्छा, तो मैं वो नहीं पूछे हूँ, ये पूछे डैफोडिल्स मतलब क्या होता है? मुझे खुद नहीं पता। आप कल स्कूल जाएंगे? नहीं, अभी दशहरा छुट्टी के बाद में जब स्कूल जावे ना, तो सबसे पहले मैडम से यही सवाल पूछबे कि डैफोडिल्स के मतलब का होथे, मोला दीदी पूछ के बोले हे करके। ठीक है? हाँ। बहुत लंबे टाइम के बाद में सफ़र करके हमन पहुँच गए हैं फाइनली। ये दे बड़े बंजारी मंदिर के परिसर में। पीछे देखो संगवारी हो यहाँ के माहौल ला। अभी सुबह के टाइम हरे तो फिर इतना ज़्यादा भीड़ नहीं है। अभी से भी भीड़ लगना स्टार्ट हो गए है, इतना ज़्यादा भीड़। तो पूरा व्लॉग में बने रहा संगवारी हो, देख सकते हो ये दे पूरा। संगवारी हो, फाइनली यहाँ पे हम लोग पहुँच चुके हैं। ये है मंदिर का नज़ारा, देख सकते हैं आप लोग। जय माता दी। अब अपन मंदिर में प्रवेश करत हन हमन हा। संगवारी हो, देवता चघे होही, संगवारी हो। अभी नहीं पगली, यहाँ के नज़ारा देखो आप मन। हाँ, इधर से ही जाना है ना। देखो संगवारी हो, यहाँ के नज़ारा आप मन हा। यहाँ पे व्यवस्था बनाए बर देखिए, इस तरीके से रोल लगे हुए हैं, तो यही रोल से होते हुए जात हन। यहाँ पे मंदिर, जय माता रानी। संगवारी हो, आज जो है कुंवार नवरात्र के पांचवा दिन हरे ना, पंचम तिथि है, तो फिर देख सकते हो आप मन कि ये बंजारी माता धाम में आज बहुत ज़्यादा भीड़ है। और क्या बोले? आगे बढ़ो, आगे, आगे। जय। प्रसाद लेना। माता रानी के चरण। देखो संगवारी, यहाँ के ज्योति कलश के नज़ारा है, कितना सारा ज्योति जलत हे। आप मन भी दर्शन करो ज्योति ज्वारा के। अब हमन ह जावत हन ज्योति कलश के दर्शन के लिए। कृष्णा भी कहाँ है? हैं? बोलो, आगे बढ़ो। खतरनाक उमस भगवान। देखो, फर्श इतना चिपचिपा हो गए हे। हाँ? इतना चिपचाप हो गए हे। देखो संगवारी, ज्योति कलश जाने का रास्ता, हम लोग जो है सेकंड फ्लोर पे जावत हन। यहाँ पे कोई बदमाश मन के बदमाशी देखो, पूरा दीवार ला पाँव के छाप लगा के गंदा कर दे हे पूरा। जीजा ऊपर आ तो प्लीज। हाँ, ये जो है सेकंड फ्लोर जाने का रास्ता है पूरा। यहाँ पे देखो, दीवार ला वाकई में कई झन मन इतना गंदा तरीके से गंदा करे हे। ये पोता भी एकदम चिपचिपा हो गया, पैर पोछे में नहीं पोछात हे। ये सेकंड फ्लोर के ज्योति कलश है। हाँ, बाहर आए के बाद में ये नज़ारा देखो आप। कृपया कांच से दूर रहें, मतलब हमें दूर से ही दर्शन करना होगा। नहीं, नहीं करें। नहीं, ऊपर वाला पेंट करे ना जी। देखो संगवारी हो, नज़ारा है। हाँ। ओला बनाए, ओला। कछुआ महाराज नहीं बने ना, देखना, ओकर अंदर उंदर सब है। ओकर ऊपर लगे। वही। ये ले, यहाँ पे कछुआ तैरते हुए नजर आ रहे हैं आप मन ला। देखो, नीचे में ये भी है। छोटा छोटा भी है कछुआ, देखो ये भी। साक्षात भोले बाबा के दर्शन हो गए हैं। लगभग बंजारी धाम ला पूरा घूम डाले हैं संगवारी हो, बंजारी माता के धाम ला। लेकिन ये बच्चा अभी आत हे मोर ब्लॉग में, आए हैं साथ में, लेकिन एला मैं ब्लॉग में ले ही नहीं रहे हूँ। कृष्णा हरे हमर बच्चा, बहुत ही प्यारा है। तो फिर अभी फोटो शूट चलत हे संगवारी, जो कि बहुत ही ज़्यादा ज़रूरी है ये सब। तो वो दे हमर लक्ष्मी, हाय हाय। ये जीजा पता नहीं कहाँ कहाँ गायब हो जाते हैं हमेशा वीडियो बनाए के टाइम, लेकिन लास्ट में ये दे आ गए। तो फिर एला मैं लेवत हूँ वीडियो में। हाँ। नगाओ, कहाँ कहाँ चल दे रहे हैं यार? हाँ, हमरो रील बनाओ भाई। बहुत सुंदर। ये हरे माँ बंजारी धाम ट्रस्ट, जहाँ पे हमन आए रहे हैं। अब हमन ह प्रवेश करे बर जात हन बंजारी धाम के मेला में। यहाँ के नज़ारा देखो संगवारी, कुछ इस प्रकार से है। यहाँ से घर रंग बिरंगी, रंग बिरंगी चूड़ियाँ। ये हरे असली आनंद मेला के। मेला आए और चाट गुपचुप ना खाए, ऐसा हो सकता है? ऐसा हो सकता है शिवानी दीदी? नहीं ना। तो परंपरा बनाए रखना जरूरी है, तेकर लिए देखो हमर शिवानी ला। बहुत ही चलत हे दही गुपचुप, बहुत ही स्वादिष्ट है लगत हे, है ना? नहीं नहीं, आज पंचमी उपवास है मेरा। कैसा लग रहा है शिवानी दीदी? आनंद। फाइनली ये दे, अब दर्शन वर्शन करके हमन वापस घर की ओर जावत हन संगवारी हो। हमन दारिया जूस पिए हन अउ बहुत सारा जूस ले हन। हमन ब्रेसलेट भी ले हन, बहुत सारा चीज। एकर बेटी बर हमन जूती भी ले हन। ओकर बेटी बर कोन हे? ओकर बेटी कोन हे? अउ ओकर बेटी, अउ वो कोन हरे, वो कोन हरे? हमरे लइका हे। हमर लइका हे। नहीं, अउ ओकर, एकर बेटी बर, एकर कोन हरे? जीजा बर ले हन, टिकली का? जीजा बर, जीजा ले हन। नहीं, पायल दीदी ले हे। हाँ। हमर बेटी बर। हाँ। अउ का नाम हे? अउ अपन ओ दीदी के, दीदी के बाल, संगवारी हो, हमर ये मस्ती भरे व्लॉग कैसे लगिस हे, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस होही तो ओला लाइक करो, शेयर करो और चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी हो। फिर मिलबो नेक्स्ट व्लॉग में बहुत जल्दी, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।